पूरापूरी हाल्का हाल्का सुबासित श्वेत वर्णर नड़िया बड़ी सबुठु सहज उपाय आसंतु करबा तियारी सेथिरे सुस्वादु तरकारी बनै पारिबे थरे बनै वर्ष सारा खाई पारिबे। दर्शक बंधु समस्त को करुछि मु प्रणिपात माँ गेलु हांडीशाल को आपण मानकु बहुत बहुत स्वागत। सबुठु सहजरे पूरापूरी नियारा शैली रे आसंतु नड़िया बड़ी करबा प्रस्तुत। दर्शक बंधु आपण माने समस्ते जानती एई समयटा होछि बड़ी पारिबार प्रकृष्ट समय। बढ़िया खरा होची आपण माने खरा दिने बड़ी पारी कि वर्ष सारा खाई परिबे। सेथिपई आज आसंतु बनेइबा पूरापूरी अलगा नड़िया बड़ी। आपण माने जदि केबे नड़िया बड़ी बनै नांती एमिति थरे बनांतु देखिबे स्वाद बहुत बढ़िया रहिबो। एठी मु नेइची गोटे ग्लास बिरी को मु रातिरु भल भाबरे धोईकी बतुरे की रखी देथिली। सकाळ कोठी देखंतु बढ़िया भाबरे बतुरी जाईची। एबे हमें बिरी को बाटिबा। जेतेबेले आपण माने बिरी को बाटिबे बेसी पानी देबेनी, टिके अल्प माने 2 बड़ चामच पानी देकी पल्स मोड रे धीरे धीरे करके बाटिबे, जहा फल कि बेसी पानिया हबनी। एठी देखंतु मु 2 बड़ चामच नेची पानी आ अल्प अल्प करके आपण माने बाटिबे। तापरे मझिरे आउ टिके चामच रे बुलेई देबे बा गोळे देके आउ टिके पल्स मोड रे एमिति बाटी देले बढ़िया भाबरे चिकन हेके बाटी हे जिवो। एठी देखंतु पूरा पूरी चिकन करके बाटिबे। एमिति बाटी हे सारिबा परे आमे गोटे थाली को काढी देबा बा गोटे पात्र को काढी देबा। काढी सारिला परे ताको भल भाबरे टिके फेंटी देबा। बेसी समय बिल्कुल फेंटिबा को पड़िबनी। गोटे टिप्स है आपण माने गोटे छोट चामच लूण पकई देबे। लूण पकईकी जदि फेंटिबे मात्र 5 मिनिट भितर बढ़िया भाबरे फेंटी हे जिवो। आ गोटे डायरेक्शन रे आपण माने फेंटिबे। एमिति मात्र 5 मिनिट भितर देखिबे बिरी पूरा पूरी फुलिकी 2 गुण हे जिवो आ पूरा पूरी हल्का हे जिवो। जेतेबेले बड़ी प्रस्तुत करिवे निश्चय एमिति भल भाबरे फेंटिबे, जहा फल कि बड़ी पूरा पूरी हल्का और नरम हबो। नड़िया बड़ी प्रस्तुत करिबा पई केबे भी ताजा नड़ियार व्यवहार करिवेनी। ताजा नड़िया नेले कौन हबो ना 2-3 दिन रे तो जहा सुखी जिवो, किंतु जल्दी गोटे बास्ना आसीबो नड़ियार रहणिया बास्ना। सेथि पई आपण माने कोन करिवे ना नड़िया को भल भाबरे सुखेकी बा नड़िया पाती आपण माने नै परिबे। सुखिला नड़िया मध्य नै परिबे। एठी देखंतु केमिति आमे नड़िया पाती सुखेकी प्रस्तुत करिबा। देखंतु सुखिला नड़िया बा नड़िया पाती प्रस्तुत करिबा पई नड़िया को प्रथमे 12 घंटा फ्रीजर रे रखिदेबे। गोटा नड़िया को आपण माने फ्रीज रे नुह फ्रीजर रे रखिदेबे, जहा फल कि 12 घंटा रे टिके भल भाबरे टिके बरफ जमी जिवो। तापरे नड़िया को ठीक मझिरु मझिरु गोटे भारी पत्थर हो किंबा गोटे भारी जिनस रे टिके बाडे देबे, जहा फल कि आराम रे नड़िया 2 खंड हे जिवो। तापरे आपण माने छुरी सहायता रे टिके हल्का जदि प्रेस कर देबे बढ़िया भाबरे गोटा नड़िया बाहरी आसीबो। एठी देखंतु नड़िया खोलरु नड़िया आराम रे बाहरी गला परे आपण माने पूरा पतला पतला करके काटिबे। जेते पतला काटिबे सेते बढ़िया। एमिति आमे गोटे बड़ थाली रे खेलेकी रखिदेबा। तापरे 2-3 दिन पई बढ़िया भाबरे खरा रे सुखै देबा, जहा फल कि नड़िया भल भाबरे सुखी जिवो। एमिति नड़िया पाती रे बड़ी कले बड़ी गोटे वर्ष पर्यंत बिल्कुल खराब हबनी। एठी आमे नड़िया पाती सहित नै जिबा गोटे चामच जीरा, ता सहित सुखिला लंका आमे 4-5टी नबा। लंका को टिके छोट छोट खंड करके एमिति छिंडे देबा। एई सब को आमे टिके दरदर गुंड करबा। सेथि पई आपण माने लंका को टिके छिंडे की नेबे। आउ एठी मुनि जे 1 इंच रो खंडे अदा को भल भाबरे धोईकी चोपा छडेकी छोट छोट खंड करके नेची। ता सहित किछि धनिया पत्र डांग सहित नेबे। आउ ता सहित गोटे बढ़िया जिनस बास्ना बहुत बढ़िया रहिबो, देह पई भी बहुत भलो। सेटा होचे जुआणी पत्र। जुआणी पत्र निश्चय टिके पकेबे। आउ जदि जुआणी पत्र न थाए ताहले आपण माने टिके हल्का जुआणी मध्य पके देबे। आउ जुआणी पत्र रो बास्ना ए बॉडी रे बहुत बढ़िया रहिबो। मु एठी 5-6टी जुआणी पत्र नेची। एई सब को भल भाबरे जुआणी पत्र और धनिया पत्र को धोई सारिबा परे एई सब को आमे भल भाबरे टिके दरदर गुंड करिबा। पूरा पूरी बाटी देबेनी, टिके हल्का दरदर गुंड करिवे, जहा फल रे कि बॉडी रे बहुत बढ़िया बास्ना आसीबो आ बॉडी भी बेस सुआदिया लागिबो। एठी देखंतु नड़िया को आमे जेतु छोट छोट खंड करके पाती नेजे ताकू बढ़िया भाबरे एमिति दरदर गुंड कर देकी नेबे। एठी केते बढ़िया भाबरे देखंतु दरदर गुंड हो जाइछि। एमिति मसला रे आपण माने प्रस्तुत करंतु। थरे नड़िया बड़ी देखिबे नड़िया बड़ी रो स्वाद पूरा पूरी 2 गुण हे जिवो। एमिति रे नड़िया सुखी गला परे तार गोटे बहुत बढ़िया बास्ना थाए। सेथिरे आपण माने एई सब मसला देकी जदि प्रस्तुत करिवे बड़ी नड़िया बड़ी बहुत बढ़िया लागिबो। आपण माने नड़िया बड़ी रे बड़ी चूरा मध्य प्रस्तुत करके थरे खांतु, देखिबे टिके स्वादटा अलग रहिबो, भारी बढ़िया लागिबो। जे कोनोसी तरकारी रे मध्य प्रस्तुत कला बेले पकई परिबे। राई बा बेसर कला बेले पकई
କରିପାରିବେ। ଏମିତିକି କେବଳ ଏଇ ନଡ଼ିଆ ବଡ଼ି ସହିତ ଆଳୁକୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ମସଲା ହଉ କିମ୍ବା ବେସର ଦେଇକି ମଧ୍ୟ ରାନ୍ଧିପାରିବେ, ବେଶ୍ ସୁଆଦିଆ ଲାଗେ। ଏବେ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ଏଇ ଯେଉଁ ଦରଦର ମସଲା ଗୁଣ୍ଡକୁ ଆମେ ଯେଉଁ ଫେଣ୍ଟିକି ରଖିଥିଲେ ବିରି ସେଥିରେ ଭଲ ଭାବରେ ମିଶାଇ ଦେବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି, ତା ସହିତ ବାସ୍ନା ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେଉଛି। ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଥରେ ଏମିତି ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ। ଏମିତି ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇ ସାରିବା ପରେ ବିରି ସହିତ ଏଇ ମସଲା ଗୁଣ୍ଡକୁ ତାପରେ ଆମେ ବଡ଼ି ପାରିବା। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ ଯେକୌଣସି ବଡ଼ି ପାରନ୍ତୁ ସେଥିରେ ଅଳ୍ପ ଟିକେ ହେଙ୍ଗୁ ପକାଇଦେବେ। ହେଙ୍ଗୁ ଦ୍ୱାରା ବଡ଼ିର ବାସ୍ନା ଓ ସ୍ୱାଦ ପୁରାପୁରି ବଢ଼ିଯିବ, ବଢ଼ିଆ ଲାଗିବ। ଏଠି ମୁଁ ନେଇଛି ଅଧା ଛୋଟ ଚାମଚ ହେଙ୍ଗୁ ମିଶାଇକି ଭଲ ଭାବରେ ତାକୁ ଗୋଳେଇ ଦେଇଛି। ଏବେ ଆମେ ପାରିବା। ବଡ଼ି ପାରିବା ପାଇଁ ମୁଁ ଏଠି ନେଇଛି ଗୋଟେ ଜରି। ସବୁଠୁ ସହଜରେ ଆପଣମାନେ ବଡ଼ି ପାରିପାରିବେ ଯଦି ଏମିତି ପାରିବେ। ଆଉ ହାତରେ ବି ବଡ଼ି ପାରିପାରିବେ, କିନ୍ତୁ ଅଧିକ ସମୟ ଲାଗିବ। ଏଇ ଜରିରେ ଯଦି ଆପଣମାନେ ବଡ଼ି ପାରିବେ ବହୁତ କମ୍ ସମୟରେ, ଏମିତିକି ଛୋଟ ପିଲା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଘରେ ପାରିଦେବେ, ଏତେ ସହଜ। ବିରି ବଟାକୁ ଜରିର ଗୋଟେ କଣକୁ ରଖିଦେବା, ତାପରେ ଉପରୁ ଜରିକୁ ରବରରେ ବାନ୍ଧିଦେବା, ଯାହାଫଳରେ କି ଏଇ ବିରି ବଟା ବାହାରକୁ ବାହାରି ଆସିବନି। ଆଉ ଯେଉଁ କଣରେ ଆମେ ରଖିଲେ ସେଥିରେ ଗୋଟେ ଛୋଟ କଣାଟେ କରିଦେବା କଇଁଚିରେ, ଯାହାଫଳରେ କି ଛୋଟ ଛୋଟ ବଡ଼ି ଆମେ ପାରିପାରିବା। ବଡ଼ି ପାରିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଏମିତି ଜରିର ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଅଟା ଜରି ହେଉ କିମ୍ବା ବସ୍ତା, ଯେଉଁ ଜରି ବସ୍ତା ଥାଏ ଜରି ଅଖା, ତାକୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ସବୁଠୁ ସହଜ ହେଉଛି ବଡ଼ି ପାରିବା ପାଇଁ। ବିଲକୁଲ ତେଲ ଫେଲ ଲଗାଇବାକୁ ପଡ଼ିବନି। ତେଲ ଲଗାଇଲେ ସାଧାରଣତଃ ଗୋଟେ ଅଲଗା ସ୍ମେଲ୍ ଆସିଯାଏ କିଛି ଦିନ ପରେ, ତେଣୁ ବିଲକୁଲ ତେଲ ଲଗାଇବେନି। ଏମିତି ବଡ଼ିକୁ ସିଧାସଳଖ ଆପଣମାନେ ଜରିରେ ପାରିଦେବେ। ଆଉ ଖରା 4-5 ଘଣ୍ଟା ପରେ ଓଲଟେଇକି ରଖିଦେବେ, ଯାହାଫଳରେ କି ତା'ର ତଳପଟଟା ବି ଟିକେ ଶୁଖିଯିବ। ସନ୍ଧ୍ୟାବେଳକୁ ଦେଖିବେ ଆପଣମାନେ ଜରିଟା ଟେକି ଦେଲେ ଅଟୋମେଟିକ୍ ସବୁ ବଡ଼ିଗୁଡ଼ା ଝଡ଼ିଯିବ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଠି ନେଇଛି ଜରି ଅଖା କିମ୍ବା ଅଟାର ଜରି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ନେଇକି ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ ବଡ଼ି। ସବୁଠୁ ସହଜ। ଆପଣମାନଙ୍କୁ ବଡ଼ି ଆଉ ଝଡ଼େଇବାକୁ ବା ଛଡ଼େଇବାକୁ ପଡ଼ିବନି, ଅଟୋମେଟିକ୍ ଛାଡ଼ିଯିବ ଏଇ ଜରିରୁ। ଗେଲୁ ଆଉ ମୁଁ ମିଶିକି ବଡ଼ି ତ ପାରିଦେଲୁ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ 8ଟାରେ ବଡ଼ି ପାରିଥିଲୁ, ଠିକ୍ 2ଟା ବେଳକୁ ଆମେ ଆସିକି ସେଇ ବସ୍ତାଟାକୁ ଓଲଟା କରିକି ରଖିଦେଇଛୁ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି ରଖିଦେବେ, ଯାହାଫଳରେ କି ତଳପଟଟି ବି ବଢ଼ିଆ ଭାବରେ ଶୁଖିଯିବ 4ଟା-5ଟା ବେଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ସନ୍ଧ୍ୟାବେଳକୁ ଆପଣମାନେ କିଛି ବି କରିବେନି, ଖାଲି ଟିକେ ଜରିକୁ ଏମିତି ଟେକିଦେବେ, ଆପେ ଆପେ ସବୁ ବଡ଼ି ଝଡ଼ିଯିବ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ସନ୍ଧ୍ୟାବେଳର ଦୃଶ୍ୟ। ବଡ଼ିକୁ ବିଲକୁଲ ଛଡ଼େଇବାକୁ ପଡ଼ିବନି, ଜରିଟା ଟିକେ ଟେକିଦେଲେ ସବୁ ବଡ଼ି ସବୁ ଧୀରେ ଧୀରେ ଖସି ପଡ଼ିବ। ଏମିତି ଆମେ ସକାଳୁ ନେଇକି ଦ୍ୱିପହର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଟେ ପଟ ଉପର ପଟ, ଆଉ ଦ୍ୱିପହରୁ ନେଇକି 4ଟା ବା ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତା'ର ତଳପଟଟି ଯଦି ଶୁଖେଇଦେବା, ବଢ଼ିଆ ଭାବରେ ବଡ଼ି ଝଡ଼ିଯିବ ସନ୍ଧ୍ୟାବେଳକୁ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ଦିନ ବଢ଼ିଆ ଭାବରେ ଖରା ଦେଇଦେବେ, ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲା ବଢ଼ିଆ ହାଲକା ଫୁଲକା ନଡ଼ିଆ ବଡ଼ି, ପୁରା ସୁସ୍ୱାଦୁଯୁକ୍ତ। ଏମିତି ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ ନଡ଼ିଆ ବଡ଼ି, ଖାଆନ୍ତୁ, ବର୍ଷ ସାରା ଖୁଆନ୍ତୁ। ଆଉ ଆଜିର ପ୍ରସ୍ତୁତି କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚୟ ଜଣେଇବେ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।